राम राम भाइयो, थामनै मैं एक कहाणी सुणाऊंगी चमकी की। जो भोते कमेरी छोरी थी, वा आपणे माँ बाप की एकए छोरी थी। चमकी के माँ बाप उसतै घणाए प्यार करै थे, वा भी आपणे माँ बाप तै भोत घणा प्यार करै थी। पर चमकी का परिवार घणा गरीब था। उनके घर में खाण नै रोटी भी कोन्या थी। पर चमकी और घणे गरीब थे। उसके माँ बाप दिन रात मेहनत करें थे, पर फेर भी टैम पै रोटी नी मिल्लै थी। चमकी बिचारी यो सब देख कै भोत दुखी रहवै थी, अक मेरे माँ बाप कितने गरीब सैं। चमकी बिचारी सारी हाण न्यू सोच्यां जा थी, आपणे परिवार की वा क्यूकर मदद करैगी। वा तो कुछ कर नी सकती थी, क्यों, वा तो घणी छोटी बच्ची थी। पर वा आपणे माँ बाप नै दुखी देख कै भोत दुखी होया करै थी। पर चमकी नै तो सोच लिया था, वा तो आपणे परिवार के लिए कुछ जरूर करैगी। पर उसकै समझ में नी आ रहा था उसनै के करणा चाहिए। कुच्छे दिनां पाछै दूर के गांव तै उसकी दादी उसके घरां आई। चमकी आपणी दादी नै आपणे घरां पा कै भोते खुश होई। चमकी भोते उदास रहवै थी। एक दिन चमकी की दादी नै कह्या, "चमकी, मन्नै आए नै भोते दिन होगे। मैं रोज तन्नै देखूं हूँ, तू भोत उदास रह है। के कारण है तेरी उदासी का? तू इतनी उदास क्यूँ रह है?" चमकी रोण लागी अर बोली, "दादी, मैं आपणे परिवार नै इतनी गरीबी में नहीं देख सकती। मेरे माँ बाप दिन रात मेहनत करै हैं अर फेर भी वे गरीब हैं। मैं आपणे माँ बाप नै इस हाल में नहीं देख सकती। मैं तो उनके लिए कुछ जरूर करूँगी। पर दादी, मेरी समझ में नहीं आता, मैं करूँ के? मैं तो घणी छोटी सूं।" दादी चमकी की बात सुण कै हँसी अर बोली, "चमकी, बस याए बात सै जिस तै तू इतनी दुखी हो रही सै? बेटी, तू छोटी कोना, तेरी सोच भोत बड्डी है, तू तो भोत बड्डे बड्डे काम करैगी।" चमकी हँसी अर बोली, "दादी, न्यू क्यूकर करूँगी?" दादी बोली, "बेटी, तू तै कितने सुंदर सुंदर मिट्टी के खिलौने बनाण लाग री।" खिलौना की बात सुणते ए चमकी की बात समझ में आगी, अक दादी उन्हें के कहणा चाहवै है। फेर के था, फेर तो चमकी नै दिन रात खिलौने बनाणा शुरू कर दिया अर चमकी का बापू उन्नै बाजार में बेच कै आण लाग्या। चमकी के खिलौने तो बाजार में छा गे। सारे बाळकां नै चमकी के खिलौने भोत पसंद करे। बाजार में चमकी के खिलौने खूब बिकण लागे। आपणे परिवार की मदद करकै चमकी भोते खुश होई अर चमकी नै खुश देख कै उसके माँ बाप भी भोत खुश होए अर उन सब नै खुश देख कै उसकी दादी और घणी खुश होई अर उनका परिवार खुशी खुशी रहण लाग्या। तो बताओ बाळको, म्हारी कहाणी सुण कै तमनै किसा लाग्या? अच्छा तो जरूर लाग्या होगा ना? अर म्हारी कहाणी आच्छी लागी तो म्हानै जरूर बताओ।